सब्सक्राइब कीजिए बीना के अवधि गीत चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी वीडियो सबसे पहले। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। घर से निकली सीता रानी थाल मोती में सजाई। घर से निकली सीता रानी थाल मोती में सजाई। भीख लेत नाही फेरत बापू तरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। भीख लेत नाही फेरत बापू तरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। लिहस रथ पे बैठाई सीता करती हाय हाय। लिहस रथ पे बैठाई सीता करती हाय हाय। रावण लैके चला लंकापुर नगरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण लैके चला लंकापुर नगरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। आए राम रघुबीर बहे नैनन से नीर। आए राम रघुबीर बहे नैनन से नीर। हाय मोर सीता गई कौनी ओरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। हाय मोर सिया गई निकौनी ओरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। हेर निकले दोनों भाई अपनी सिया सुकुमारी। हेरन निकले दोनों भाई अपनी सिया सुकुमारी। जाके पहुँच गए लंकापुर नगरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। जाके पहुँच गए लंकापुर नगरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना। रावण खड़ा बाट धई के दुअरिया सखी पकड़े बा कलैया सखीना।